रोगनाशक मंत्र। इस मंत्र से नाना प्रकार के रोग क्षण भर में दूर हो जाते हैं। माँ भगवती की कृपा से किसी भी प्रकार का असाध्य रोग हो, इस मंत्र से देखते ही देखते दूर हो जाता है। यदि जीवन के किसी ऐसे पड़ाव पर आपको कोई ऐसा रोग हो गया हो जो असाध्य हो, जो किसी से ठीक ना हो रहा हो, तो माँ भगवती की कृपा प्राप्ति से आप उस रोग को जड़ से खत्म कर सकते हैं। तो आज मैं आपको बताऊंगा माँ भगवती की उपासना करने का एक ऐसा प्रयोग जो कि किसी भी रोग को आपके शरीर से कुछ ही दिनों में दूर भगा देगा। तो आइए माँ भगवती का आशीर्वाद प्राप्त करें और इस मंत्र का निरंतर त्रिकाल संध्या जाप करें। ये रोगनाशक मंत्र अपने आप में एक चमत्कार है। इसने ऐसे ऐसे असाध्य रोग ठीक किए हैं जिनकी समझ डॉक्टर्स को भी नहीं है। जब चारों तरफ से सारे दरवाजे बंद हो जाएं, डॉक्टर्स हाथ खड़ा कर दें, उसके बाद आप इस मंत्र को प्रयोग में लाएं और मेरा यकीन मानिए आप पहले जैसे स्वस्थ हो जाएंगे। माँ भगवती को आराधना शुरू कीजिए और फिर देखिए किस तरह से आपकी ज़िंदगी में एक सकारात्मक ऊर्जा आती है और जितनी भी ये नेगेटिव एनर्जीज़ हैं ये दूर हो जाएंगी। आइए शुरू करते हैं। रोगान शेषान पहंसि तुष्टा रुष्टा तु कामान सकलान भीष्टान त्वामाश्रितामनान विपन्नराणां त्वामाश्रितां हार्षयतां प्रयन्ति। रोगान शेषान पहंसि तुष्टा रुष्टा तु कामान सकलान भीष्टान त्वामाश्रितामनान विपन्नराणां त्वामाश्रितां हार्षयतां प्रयन्ति। रोगान शेषान पहंसि तुष्टा रुष्टा तु कामान सकलान भीष्टान त्वामाश्रितामनान विपन्नराणां त्वामाश्रितां हार्षयतां प्रयन्ति। रोगान शेषान पहंसि तुष्टा रुष्टा तु कामान सकलान भीष्टान त्वामाश्रितामनान विपन्नराणां त्वामाश्रितां हार्षयतां प्रयन्ति। रोगान शेषान पहंसि तुष्टा रुष्टा तु कामान सकलान भीष्टान त्वामाश्रितामनान विपन्नराणां त्वामाश्रितां हार्षयतां प्रयन्ति। रोगान शेषान पहंसि तुष्टा रुष्टा तु कामान सकलान भीष्टान त्वामाश्रितामनान विपन्नराणां त्वामाश्रितां हार्षयतां प्रयन्ति। रोगान शेषान पहंसि तुष्टा रुष्टा तु कामान सकलान भीष्टान त्वामाश्रितामनान विपन्नराणां त्वामाश्रितां हार्षयतां प्रयन्ति। रोगान शेषान पहंसि तुष्टा रुष्टा तु कामान सकलान भीष्टान त्वामाश्रितामनान विपन्नराणां त्वामाश्रितां हार्षयतां प्रयन्ति। रोगान शेषान पहंसि तुष्टा रुष्टा तु कामान सकलान भीष्टान त्वामाश्रितामनान विपन्नराणां त्वामाश्रितां हार्षयतां प्रयन्ति। रोगान शेषान पहंसि तुष्टा रुष्टा तु कामान सकलान भीष्टान त्वामाश्रितामनान विपन्नराणां त्वामाश्रितां हार्षयतां प्रयन्ति। रोगान शेषान पहंसि तुष्टा रुष्टा तु कामान सकलान भीष्टान
त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान्
त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान विपन्नराणाम्
त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान् विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान् विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान् विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान् विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान् विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान् विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान् विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान् विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति रोगान् शेषान् पहन्सि तुष्टा रुष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रिताम् नान् विपन्नराणाम् त्वामाश्रिताम् हार्षयताम् प्रयन्ति